ये एड़पा पूजा हिको, तिगड़ा पद्दा और ईर गही पोस्ट रई गुड़ू, रातू, राँची ता। ये वीडियो एदआ लक्कादन, ईद एड़पा पूजा मना लक्की रई। सुनीता उराँव और गेंदा उराँवस गही अगुवाई नू इन्ना एड़पा पूजा मना लक्की रई। तो एन्नेम होरमा आलर गे नमा गे दव लेखा अपन एड़पा नू चाला आयो गही सुन्दर सा दिव्य तरंग मन्ना चाही। तो हुरमी नम्है दुख तकलीफ चइल कालो और भोंगो कालो। से ले नीम होरमर जेतना भी एरालदर या एरोर आर हूँ एड़पा नू एन्नेम बिनती, भजन, प्रार्थना गुट्ठी नन्ता के होले एड़पा नू धर्मेस गही बढ़िया दव वातावरण मनो और ख़द्दर मइय्याँ, जो छोटे छोटे ख़द्दर नन ईर मइय्याँ हूँ अपना धर्म और अपना कर्म, अपने धर्मेस, अपने भगवान और अपने सरना आयो मइय्याँ दव लेखा घोख करो। ताकि जय धर्मे। ये वीडियोन ईरका के बाद नू निमा गे एकासे लग्गा लगी जरूर तेंगके, ताकि एन हूँ अख़आ बेद्दोन कि निम्है एकासे सोच बना लगी रई और एकासे विचार बना लगी। इन्ना एड़पा एड़पा नू एन्नेम नम्है धरम बहिनगर और धरम भाईगर पूजा नना लक्कनर। और अक्कुन गे एन हुरमी तरा एरा लगदन नम्है समाज नू काफी पूजा पाठ नू धर्मेस तरा काफी ध्यान चिआ लक्कनर। तो एन्ने माहौल कमना गे नमा गे बहुत जरूरी रई। होरमर अपना अपना एड़पा नू पूजा पाठ नना, होरमर नन्ता, अंदाजी कुद्दा, अंदाजी कुद्दा कुद्दा नमा खड़दना मल्ला, इन्ना नाम कुद्दा कुद्दा खड़दा लक्कदत, अत्रा इत्रा काला लक्कदत, अपन अपन एड़पा नू पूजा पाठ नना, अपन अपन एड़पा नू बिनती भजन नना, सामूहिक से बिनती भजन नना। दगे जय धर्मे।